Welcome to Veeru's Vlogs. Veeru देखो अबे लोगो लाइक करंतु लाइक करो सब्सक्राइब करिवे करबे थैंक यू अच्छा धीरे धीरे आसा आसा चालू हो ना अरे इमिडिएट बाजू कोण तुमचं तुम्ही चालला किती असलो ना जे रॉय वासा डिस्क्वालिफाय आपण टाळ ना टाळ हो चाललो स्टार्ट हां नाही तुम्ही चाललो तुम्ही त्यांचा 3च्या बाहेर रात्री 3 वाजले हाँ सही में चाललो अरे रात्री 3च्या पर्यंत क्यों रहो भूत सब आ गए हाँ स्टार्ट चाललो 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 ए ते वीडियो कोण कुडले गोटा तू फास्ट તમે ચાલુ ના છોટી ચાલ તું ଗୋଟେ ସେକେଣ୍ଡରେ ଥରେ ପାଦ ମୁଭମେଣ୍ଟ ହବ ଏଇତର ହଉନି ସେ କୁଣ୍ଡେ ହୋଇତା ପିଠି ସେ ହଁ ସେ ବୁଲୁଛି ପାଗଳ ହେଇଯାଇଛି